फरमान हज़रत अली करमला वजह। टिन शयुनि लाइ विढ़ो, हिकु वतन लाइ, ॿियो इज़त लाइ ऐं टियों पंहिंजे हक़ लाइ। तव्हां कंहिं सां बि भलाई कयो, उन जो बदिलो बुराईअ जी सूरत में मिले त सम्झी वञिजो त अव्हां जी नेकी क़बूल थी वई आहे। ज़िंदगीअ में ॿिनि माण्हुनि खां परे रहो, हिकु मग़रूर, ॿियो मसरूफ़, छो त मसरूफ़ पंहिंजी मर्ज़ीअ सां मिलंदो आहे ऐं मग़रूर पंहिंजे मतिलब लाइ मिलंदो आहे। एतिरा सख़्त न थियो जो टोरिया वञो, एतिरा नरम न थियो जो निचोड़िया वञो। जॾहिं अव्हां ग़लति आहियो त ग़लती तस्लीम कयो ऐं जॾहिं सही आहियो त ख़ामोशी इख़्तियार कयो। हमेशह अहिड़नि माण्हुनि खे अहमियत ॾियो जिन जी दिलि चहिरे खां वधीक ख़ूबसूरत आहे। मुश्किल वक़्तु अची वञे तॾहिं बि कंहिंजो एहसान न खणो, छो त मुसीबत 4 ॾींहंनि लाइ हूंदी आहे ऐं एहसान ज़िंदगी भर लाइ। जिन शख़्स जी हैसियत मालूम करणी हुजे उनखे घणी इज़त ॾियो ऐं उहो पाण ई पंहिंजी हैसियत ॾेखारे छॾींदो। जिन वटि अक़ुल न आहे उन्हनि वटि अदब न आहे, जिन वटि हिमत न आहे उन्हनि वटि कामयाबी न आहे, जिन वटि दीन न आहे उन्हनि वटि हया न आहे। दौलत मिटी वांगुरु आहे ऐं मिटीअ खे पेर हेठां ई रखो। जेकॾहिं उहा मिटी मथे ताईं चढ़ी वञे त क़बर बणजंदी आहे, पर क़बर ज़िंदा माण्हुनि लाइ न आहे। जेके माण्हू गुनाहनि खां महफ़ूज़ आहिनि, ख़ुदा ताला उन्हनि ते सलामतीअ जो एहसान कयो आहे। हर मकर ऐं फ़रेब गुनाह आहे, हर गुनाह अल्लाह जे हुक्म जी नाफ़रमानी आहे। गुनाहनि खां बचो, छाकाणि त जेको इंसान गुनाह कंदो आहे त उन्हीअ जी रोज़ी तंग थी वेंदी आहे। पंहिंजी ज़बान सां कंहिंजा ऐब बयान न कंदा करियो, छो त ऐब तव्हां में बि आहिनि ऐं ज़बान ॿियनि खे बि आहे। अगर तव्हांजो दुश्मन भी तव्हां खां इल्म हासिल करणु घुरे त उनखे बि इल्म खां महरूम न करियो। ज़बान ॻाल्हायो त जीअं तव्हांजी सुञाणप थी सघे, छो जो इंसान पंहिंजी ज़बान हेठां लिकियलु आहे। माफ़ 1000 दफ़ा कयो, पर एतबार सिर्फ़ हिकु दफ़ो कयो। मूं हमेशह सादनि माण्हुनि सां लाॻापा रखिया आहिनि, छो त मूंखे उन्हनि में इंसानियत नज़र ईंदी आहे। कोशिश आख़िरी साह ताईं करणु घुरिजे, मंज़िल मिले या तजुर्बो, शयूं ॿई नायाब आहिनि। हक़ीक़तूं सोच खां मुख़्तलिफ़ हुजनि त इरादनि खे मज़बूत कयो। हर ॻाल्हि में हा मिलाइणु मुनाफ़िक़ जी निशानी आहे। अव्हां जो बदतरीन दुश्मन उहो आहे जेको पहिरें अव्हां जो दोस्त हो। ख़राब दोस्त कोयले वांगुरु थींदो आहे, जॾहिं गरम थींदो आहे त हथ सारे छॾींदो आहे ऐं जॾहिं थधो थींदो आहे त हथ कारा करे छॾींदो आहे। ग़रीब मिस्कीन बि अल्लाह ताला जा मोकिलियल आहिनि। जिन उन्हनि खां पंहिंजो हथ रोकियो तन ख़ुदा खां हथ रोकियो ऐं जिन कुझु उन्हनि खे ॾिनो तन ख़ुदा खे ॾिनो। माण्हुनि खां बदिलो न वठंदा कयो, छो त ख़राब मेवो पाण ई वण तां किरी पवंदो आहे। मूं बाबति 2 क़िस्मनि जा माण्हू तबाह ऐं बर्बाद थींदा। हिकु उहो जिन जी मोहबत जी इंतहा कान्हे, ॿियो उहो जिन अजाई दुश्मनी रखी। सभ खां वॾो गुनाह उहो आहे जिन खे करण वारो नंढो सम्झे। माण्हुनि ते ईंदड़ वक़्तु अहिड़ो बि ईंदो जिन में क़ुरान जा नक्श ऐं इस्लाम जो बाक़ी नालो रहिजी वेंदो। उन वक़्तु मस्जिदूं सिंगार ऐं ज़ीनत जे लिहाज़ खां आबाद ऐं हिदायत जे एतबार खां वीरान हुजूं। किसी इंसान को दुख देना इतना आसान है जितना समंदर में पत्थर फेंकना, मगर ये कोई नहीं जानता कि वो पत्थर कितनी गहराई में गया है।